उंगली का सही इस्तेमाल करें। सब्सक्राइब दबाकर बेल आइकन दबाना ना भूलें। महाप्रसाद, आखिरी पेग पीना हे ना तोला, आखिरी पेग, हाँ? मैं पीहूँ, तें नइ पियस? देख, आखिरी बार पूछत हँव महाप्रसाद, हाँ, है ना? मैं पीहूँ, तें नइ पियस ना, हाँ? तें नइ पियस ना? देख महाप्रसाद, मैं तोर सेती ना गारी खात हँव, समझ गेस ना? सिर्फ तोर चक्कर में पियत हँव महाप्रसाद, तें जानत हस मैं छोड़ दे हँव, है ना? बाद में झन कहिबे भैया, ये मन ला रख रे भैया, एती। करू हे रे माँ कसम। साला कांदा मन ला कोन जोर दे हवय, आए साला। ए मन नइ जमे भैया, ए मन ला नइ खाऊं। दे मन ला खाहूं भैया। मैं ह छोड़ दे हँव महाप्रसाद के चलते। अई, ये आदमी के मार में एकदम हलाकान हो गे हँव बहिनी, है। ये जो सांझ हो गे हे, अभी तक ले आए नहीं हे। आय, मैं एखर बारे में एकदम हलाकान परेशान हो जाथों मैं। कोन जनी फेर केरा डहर घूमत होही ते। एक काम करथों, इंस्टाग्राम पर एक ठन रील बना लेथों। ए पता नहीं जी कौन सा नशा करत हे, ए आदमी हा मोर ले बड़ दगा करत हे। आरएस ब्रांड का पीते हैं मैडम, है ना? आरएस ब्रांड का। वाह रे आरएस वाला, आय अत्तेक सांझ हो गे हे, ते अभी आवत हस, आय तो समय के होश वास रहिथे त नहीं रहा वो? अरे माता राम, माँ कसम तोर फेर चालू हो गे यार कथा पुराण ह। वाह रे तोर महाभारत कथा, तोर आरती उतारँव। एकदम नेक काम करके आ हस, काकर सन पी खा के आ हस तेहा? अरे मोहाटी ले अंदर आय नहीं हँव, तोर चालू हो गे भाई माँ कसम। अरे थोड़ा बैठे बैठे अंदर आने दो, तब बोला करो, है ना? काकर सन पी खा के आ हस तेला बता पहिली। नहीं पियों कहात रहे हँव, माँ कसम, वो महाप्रसाद जबरन पियाइस भाई, ऐसे मुंह में डारे हे मोर, ऐसे। अब काला बताओं, तें ह जानत हस, मैं छोड़ देंव। अरे, नहीं, नहीं, के ले न, ले न, कि महाप्रसाद किहिस त ज्यादा हो गे यार। हाँ। वाह रे तोर महाप्रसाद, आय अतना नशा के हालत में आ हस, अपन शरीर ला घला नहीं संभाल सकत हस। नशा मोर ऊपर हावी नहीं हो सके, मैं ह नशा ऊपर हावी होथों, है ना? हाँ, डायलॉग मारे बर कहि दे, एक से एक डायलॉग निकलथे एकर मुंह ले। हटा रे भैया, है ना, तुमन तो मोला खाना वाना दव नहीं, है ना, काली बात करहूँ, जात हँव, सोत हँव रे भैया, नहीं। हाँ, जा, जा, सुत जा, खाए पिए नहीं दूँ ना, तब एखर जरही। अई, काली हमर घर के बड़ खिसिया परे रहे हवं, खाए पिए ल घलोक नहीं दे रहे हवं। लेकिन का करों, मया घलक लगथे, लेकिन गलती घलक उसने करथे। राहत का करत देख के आथों। काली थोड़ा ज्यादा खिसिया दे रहे हँव, तैसे लगथे। कनिहा म तोर करधनी अउ पाँव म सांटी तोर, मुड़ म बोहे गगरी, हिरनी कस आँखी तोर। ए माँ का जादू डारे ओ, का मोहनी डारे ओ, चाल लहरिया तोर। कनिहा म तोर करधनी अउ पाँव म सांटी तोर। का बात हे, भारी रोमांटिक होवत हस। अरे रोमांटिक वाला बात नहीं है मैडम, है ना? हाँ, ते वो कनिहा म करधन के वो वीडियो सॉन्ग ला देखेस ना? अरे देखेस कि नहीं, तहीं बता। वाह, तोर ले पहली तो मैं देख रहे हूँ कनिहा म करधन वीडियो ला। हमर भतीजा मन बनाए हे, एकदम बढ़िया बनाए हे भाई। अच्छा, मोर ले आगू देख रहे हस। चल, कोई बात नहीं है, लेकिन जो ओमा हीरो के रोल करे है ना, तो वो थोड़ा मोला जमिस नहीं है भैया। अबे मोला रखतिस है ना, मोला रखतिस ना, तब बतातेंव मैं। ऐसे एक्टिंग है। ओ, हीरो बनहूँ कहाथे, थोथना ल देखेस तोर, हीरो बनहूँ कि कहाथस। वाह, तोला तो हम मजाके लगथन, है ना? ए दो, अब्बड़ दिन हो गे लॉकडाउन के सेती मोर भाई ह नहीं आ सकत हे, तो सोचत हों कि मैं आज अपन भाई घर जातेंव कहिके। बिल्कुल सही सोचत हस ते, बिल्कुल सही है ना। अब्बड़ दिन हो गे, तोर भाई घलोक नहीं आए हे। जा, जा, ते जा, तोर भाई घलोक लेके आबे, अउ बने 2-3 दिन रहिके आबे। हाँ, हाँ, बस, हाँ, खा, हाँ, ले जा, जा। वाह, अब्बड़ खुश दिखत हवस, जाहूँ कि कहात हों ता। अरे, मैं कहाँ खुश हूँ मैडम, है ना, अतना दुख है मोला मैडम, है ना, अतना दुख है, आप मन जात हो ता, माँ कसम। न्यू ईयर प्लान बनाए के चक्कर में हस का? अरे, कहाँ न्यू ईयर के पार्टी मैडम, है ना? अरे, सादा जीवन उच्च विचार, दाल भात खा के रह लूँ मैं, है ना? 1-2 दिन के तो बात है, है ना? ओ, सादा जीवन उच्च विचार। ले, मैं ह जावत हों, सामान ला पैक करहूँ। हाँ मैडम, हाँ, हाँ, आप मन जाओ, हाँ। हे भगवान, तोर घर देर हे लेकिन अंधेर नहीं हे। पिछले जन्म में मैं कोई न कोई पुण्य काम करे रहे हूँ, ते भरे न्यू ईयर पार्टी अकेला कर सकथों, कोई रोकने वाला नहीं होही। हे भगवान, मैं तोला कुछ भी भला बुरा बोले हूँ, त मोला माफ कर दे भगवान। इधर ही तुरंत महाप्रसाद ला फोन लगाया जाए। हेलो महाप्रसाद। हेलो। पार्टी है, वो भी हमारे यहाँ। अरे बोले रहिस तेन पत्थर के लकीर अचूक हो गिस महाप्रसाद। अरे नहीं, नहीं, ये दरी पत्थर के लकीर ला अचूक नहीं होन दंव महाप्रसाद, है ना? बंदूक से निकली हुई गोली और मोर जुबान से निकली हुई बोली कभू अचूक नहीं हो सके महाप्रसाद, है ना? अरे मुर्गा कइसे लड़ई लगा दूं महाप्रसाद, बम्पर बम्पर, सिर्फ तैं और मैं, है ना? You and me Mahaprasad, you and me. चलो ठीक है। आज तो पूरा न्यू ईयर पार्टी है रे, मजा आही। सरप्राइज दीदी। अरे दादू, मोर भाई। अबे सारा नहीं। अरे दादू, मोर भाई। पाँव ला तो पर रे। अरे पाँव परत हूँ दीदी। खुशी रहा मोर भाई, खुशी रहा। कैसे दाढ़ी बढ़ा रहे रे? अरे फैशन हरे दीदी, फैशन हरे। वाह दादू, फैशन वाले। ए दे, मोर भाई आ गे, मोर भाई करा जात रहो, अब कहाँ जाहूँ? पाँव परत हूँ भाटो। 1 मिनट में आत हूँ, बस 1 मिनट। आई, एला का हो गे दई? पता नहीं। ले बैठ भाई। हाँ। बने बने नहीं? हाँ, सब बने बने घर तरफ। तुमन सब बढ़िया? हाँ, सब बढ़िया। अउ घर में माँ मन बने नहीं? अरे भाटो, कहाँ गे रेहेस गा? बस ये दे आत हूँ बस, है ना। त बिक्कट दिन के बाद आहे तोर भाई दादू हा, त भूखा उखा गे होही, त खाना वाना खाथन अइसे। आई मैं गुठियात गुठियात भुलाइच गे रेहेंव। हाँ, हाँ। ले तुमन बैठो, आई मैं लात हूँ। हेरो भैया, हेरो। सारा नहीं तो चल। ए दे रे दादू भाई, बड़ दिन में आस, लेकिन सादा सादा हो गे रे। ले खा ले। कहीं नहीं दीदी, कहीं नहीं है। बहुत दिन के बाद खाथों तोर हाथ के। त तें नहीं खाथस ओ? ले रे, तोला दूसरइया दूँ तब खाहूँ। खा ना गा, तहूँ बने खा ना। कैसे जीजा खलास नहीं खाओ? दुबरा गे। खवाथों तो, बने खाथे घलक। 1 मिनट में आत हूँ मैडम, है ना, 1 मिनट में आत हूँ मैं। एला का हो गे? रही रही जाके 1-1 मिनट में कहाँ जाथे ते? ले भाई, खा तहन जा देख के आबे तो। हाँ दीदी, बस हो गे, देखो। अबे यार। ले, मैं जात हूँ ना। हाँ। हे भगवान, तोला मोर खुशी बर्दाश्त काबर नहीं होय भगवान? अरे, अतना मस्त प्लान बना रहे हों भगवान, अइसे मुर्गा ला खींचतेंव, अइसे दारू ला पीतेंव भगवान, बरे नियर में दार भात ला खात हों भगवान। हे भगवान, ये दे फोन घलो आथे भगवान। हेलो। त पार्टी का होही जी? महाप्रसाद, पार्टी कैंसिल हो गे, महाप्रसाद, पार्टी कैंसिल हो गे। त तोर जुबान के का होही जी? अबे मोर जुबान फिसल गे महाप्रसाद, रख साले चोट्टा नहीं तो। भाटो, हैप्पी न्यू ईयर भाटो। अबे साले, सब प्लान ह तोर चक्कर म बर्बाद हो गे। साले इहाँ हैप्पी न्यू ईयर भाटो कहाथे, सारा नहीं तो।